हेलो व्हाट्सअप गाइस, तो की करणा हांग लोग? तो भाई साहब, हमें मूं आज थी मारवाड़ी व्लॉग चालू करूँ ने ओ अपोरू मारवाड़ी व्लॉग रू फर्स्ट ट्रेलर है। तो भाई मने ट्रेलर री मीनिंग नी आवती, जो मैं कटा का कियो मने ठा कोनी। तो भाई मूं मैं रोज बनावूला मारवाड़ी व्लॉग ने थे देखजियो। ने भाई मने घणा जणा भाई वन चैनल में कमेंट करता था कि थे मारवाड़ी व्लॉग की नी बनावता, हिंदी में की बात करो। तो मूं आज थी बनावूला मारवाड़ी व्लॉग। ने मन ठा है के थोने मजो आवी, थे फुल वीडियो देखियो। तो अण वास्ते मूं फिर से बनावने जा रहा हूँ थोरे मनपसंद रो मारवाड़ी व्लॉग। बहुत ही फनी व्लॉग रहीला। थे देखियो जे काल आपा भैयो। ने मूं हमें जातो तो ठा ई सके मूं परमे आयो तो पोईणा थी एटे। जको रम्मा नी गो 2-3 दाव हुआ बटे, जको मातो का बोले वो जीवे नी लागतो बीजा काम में। जको आज मूं जो यो रम्मा, ये सोरा रमता भी तो रमियो नी तर अभी वेर करणा हाथे आवे वण हाथे रमियो। तो हालो। तो मूं आयो वो मैदान में, ने मैदान में सोरा हमें रमे ही है। ए होमा देखो थे, रमे ही है। ने 2-3 जणे रमे ही है, जको मैं के मोटे आवे ने पो देखूं की कण रमे। अरे मैं होते रम्मा जाइए तो पूरी पब्लिक हमार बटी हुई, वण हिसाब ते मैच देखो जाके देखवा दो। हमार खेलवा जे देखजो थे, कितना चौका छक्का उड़े। तो हालो खेलवा।